नमस्कार, गुड़गांव स्टार यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। फिर हम आपके सामने एक टंग ट्विस्ट का एक अच्छा सा गेम लेके आए हैं। जो मैं लाइन बोलूंगा, सामने बैठी महिलाओं को वो लाइन तीन बार रिपीट करनी है, बिना गलती करे, बिना रुके, बिना अटके। जिस महिला ने बोल दी, उसको चॉकलेट दी जाएगी। तो लाइनें ध्यान से सुन लेना। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी, ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। अच्छा। सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चढ़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। नहीं, चिड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। हाँ, तीन बार। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी, उड़ी, ऊंची। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। हाँ, हाँ, चिड़ी। हाँ, वो छक्के वाली चिड़ी जो खेलते हैं, वही चिड़ी। हाँ, वो मान लो। वही है। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। सब्जी पूरी ठंडी पड़ी। सब्जी पूरी नहीं, सब्जी पूड़ी। सब्जी पूड़ी। हाँ। सब्जी पूड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, तीन बार। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। काफी आसान है, चार शब्द है, चार पांच। देखो, ये अब तक का सबसे छोटा है ये। ऊंची चिड़ी। हाँ। सब्जी पूरी ठंडी पड़ी। हाँ, ऐसे ही ना? सब्जी पूरी मत बोलना, पूड़ी। पूड़ी। हाँ, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। तो अब रेखा को याद हो गया है, रेखा ने अपने आप टेबल से माइक उठा लिया है, काफी कॉन्फिडेंस लग रहा है रेखा के अंदर। तो रेखा, बोलो जरा। क्या था? ऊंची उड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। अच्छा, ऊंची। हाँ। ऊंची चिड़ी। ऊंची पड़ी, यही था, क्या था? ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। अच्छा, ऊंची उड़ी और ऊंची चिड़ी, सब्जी पूरी ठंडी पड़ी। पूरी बोला आपने। पूड़ी। पूड़ी। सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। सही कहा, मैं पूरी तो कमी नहीं, पूरी तो, तुम बोलो कोई भी। पूरी तो कमी नहीं। अब देखते हैं मंजू पूड़ी के बारे में सही से बोल पाएगी नहीं। मंजू के ऊपर फोकस करो। कैमरामैन। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। चलो, दोबारा बोलो जरा। दोबारा। हाँ। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। थोड़ी सी मिस्टेक हो गई। हाँ। दोबारा बोलो जरा। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी ठंडी पड़ी। पूरी बोला आपने। पूड़ी। आपने पूरी बोला ना? पहले से पूरी। पता नहीं। पूड़ी बोलना, पूड़ी। पूरी बोलियो। पूरी बोला था मैं। तभी तो पूरी हटा के पूड़ी लगाया ताकि मुश्किल रहे। पूड़ी। दोबारा बोलो मंजू। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। थोड़ी मिस्टेक लगी आपको? ठंडी पूरी, ठंडी पड़ी। दोबारा बोलो। ये पूड़ी बैठ गया ना? हाँ, ये पूड़ी। दोबारा बोलो। ऊंची उड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ठंडी। ठंडी, ठंडी। ठंडी। मिस्टेक हल्की फुल्की है। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ऊंची चिड़ी, नहीं, ऊंची पड़ी। मिस्टेक हो गई। ऊंची पड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी ठंडी पड़ी। पूरी बोला आपने। रविता, पूरी बोला ना? पूरी बोला आपने। पूड़ी, पूड़ी बोलना है। पूड़ी बोलना था, अब पूड़ी, पूड़ी, पूड़ी बोलना है। पूड़ी। ऊंची उड़ी। बता, पूरी बुलवा लो ना। पूरी को कुछ इलाके में पूड़ी भी बोलते हैं। पूड़ी भी बोलते हैं, पूड़ी बोलते हैं कुछ एरिया में। लास्ट बार ट्राई करो। पूड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी, है ना? ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। लो, बढ़िया। चलो भाई, चॉकलेट दो। ठंडी पड़ी। आपने पूड़ी पे काफी जोर दिया था लास्ट में। अरे, पूरी ना हो जाएगा ये। तो टंग ट्विस्टर वाली इन मुश्किल लाइनों को जो मंजू ने अपनी दो तीन कोशिशों के बाद अच्छे से बोल दिया है, मंजू को चॉकलेट दी जाती है, उसके लिए एक बार तालियां बजाई जाए। Thank you, thank you. तूने ताली नहीं बजाई तो खुश नहीं हुआ क्या? पूड़ी पे ध्यान। ये मना कर रहा है, मैं कह रहा तूने ताली नहीं बजाई तो खुश नहीं हुआ, कह रहा नहीं, खुश नहीं हुआ। इसका हाथ दुख रहा है। हाँ, चोट लग गई। तो अब रेखा, बोलना चाहते हो? मैं बोल के देखूं। अब गीता बोलना चाहती है, देखते हैं बोल पाएंगे या नहीं। ऊंची उड़ी, हाँ, माइक थोड़ा ऊपर करके बोलना। माइक ऊपर करके बोलना। सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, ठंडी पूरी। बस, गलती हो गई। सब्जी पूरी। सब्जी पूरी। ठंडी पूरी। दोबारा नए सिरे से बोलो। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। गलती हो गई, दोबारा बोलो ना। माइक को उल्टा कर ले, माइक को। हाँ, यहाँ पे। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, ठंडी पूरी। सब्जी पूरी। सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। खाई जा रही है। ठंडी, ठंडी बोल रही हूँ। सब्जी पूड़ी, सब्जी पूड़ी ठंडी पड़ी। पूड़ी। ठंडी पड़ी। सब्जी पूरी। सब्जी पूरी। सब्जी पूरी। पूरी। माइक रख दिया था, यूं ध्यान लगाया, पड़ी। पूरी, पूरी पे ध्यान लगाना पड़ेगा। ले, पूरी। अब रविता बोलना चाहती है, देखते हैं रविता बोल पाती है या नहीं। बोलो रविता। ये पूरी पे ध्यान देना, वैसे तो आसान है। पूरी, हाँ, सब्जी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, मैं भूल गई। चिड़ी। चिड़ी। पहली लाइन तो बहुत अच्छे से बोली थी, अब मुझे लगता था आप बोल पाओगे। वो चिड़ी भूल गई मैं। हाँ, चिड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। मिस्टेक हो गई। क्या हो रहा बार बार? पहली लाइन तो अच्छे से जाती है बिल्कुल। हाँ, पहली लाइन तो सही है। अब परवीन याद करने पे लगी हुई है। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। नए सिरे से बोलो रविता, आपने गैप ले लिया थोड़ा। सोच रही थी। नए सिरे से बोलो। चल, ऐसे थोड़ी बोला जाता है। ऐसे चॉकलेट को ना मिलती है। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची पहली लाइन तो बहुत अच्छी जाती है, मुझे लगता है बोल पाएंगी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। चलो, ट्राई करके देखते हैं। बोलो। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। पूरी बोला, पूरी बोला है? पूरी बोला है, पूरी नहीं, पूरी। पूरी बोलना है, पूरी। ये पूरी में अटकाओगे। पूरी पे अटक रहा है। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, ठंडी पूरी। फिर। मिस्टेक हो गई। सब्जी पूरी। पूरी, सब्जी। मैंने मंजू वाले स्टाइल में बोल रही रविता, माइक नीचे रख के। ये मंजू का स्टाइल है ये। देखो, बोल के। ऐसे नहीं करती मैं, मुझे ऐसे अच्छा लगता। चलो। उसको याद हुआ है। बोलो। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। बहुत बढ़िया। दो भाई, चॉकलेट दो, दो तीन। कर ले ट्राई। तो हाँ, ले। वो तो रविता ने अपनी दो तीन कोशिशों के बाद काफी अच्छे से बोला। रविता को चॉकलेट दी जाती है, उसके लिए एक बार तालियां बजाई जाए। ये देख, जब मंजू ने बोला, मैंने इसको कहा ताली क्यों नहीं बजाई, इसने नहीं बजाई, कह रहा मेरे हाथ में चोट लग रही है। और अब जब इसकी मम्मी जीती तब ताली बजा रहा है। और पहली बार में मना कर दिया इसने। तो अब कौन बोलना चाहता है? ए, बोलेगी क्या? ले करके देख ले ट्राई तू भी। अब परवीन है तो परवीन बोलना चाहती है, बाकी परवीन ने जो है, उड़ी, हाँ। ऊंची, हाँ। चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। पूरी नहीं बोलना, पूरी। पूरी, पूरी। ऐसे बोलता है, वो लगातार नहीं बोला जा रहा। ऊंची चिड़ी, ऊंची ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, हाँ। ऊंची चिड़ी, हाँ। सब्जी पूरी। सब्जी पूरी नहीं, पूरी। पूरी। सब्जी पूरी, सब्जी पूरी। अपने इलाके में पूरी बोलते हैं ना, इसलिए माइंड सेट हो रखा है। उड़ी में, चिड़ी में अटकी थी। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी, उड़ी से शुरू करना। पहले उड़ी, फिर चिड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी से शुरू करना परवीन, उड़ी से। ऊंची उड़ी, पहले उड़ा। ऊंची चिड़ी, हाँ। सब्जी पूरी, ठंडी पड़ी। हाँ। ऊंची चिड़ी। गलती हो गई, ऊंची उड़ी। पहली लाइन उड़ी से शुरू होगी, ऊंची उड़ी। उड़ी, उड़ी। इतनी आसान नहीं होती ये लाइनें। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी से शुरू करना है। अच्छा, ऊंची उड़ी। हाँ। ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी। तो चिड़ी होएगी जब तो उड़ेगी। सही कह रही। रेखा को दे दो, रेखा उड़ाएगी चिड़ी को जरा। चिड़ी उड़ा। रेखा भी माइक नीचे ही रख रही है। रेखा को लगता है कि ऐसे ही बोला जाएगा। रेखा को लगता है कि ऐसे ही बोला जाएगा। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची पूरी तो बोला है, पूरी नहीं बोला, पूरी। चल, नए सिरे से बोल दो दोबारा। पूरी, पूरी निकालो, पर पूरी ना बोला। चलो। पूरी। एक लाइन हो गई थी। बोलो। कह देता भूल हो गई। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी, ठंडी पड़ी। बढ़िया। चलो भाई, चॉकलेट दो, दो तीन। तो रेखा ने अपनी दो तीन कोशिशों के बाद काफी अच्छे से बोला, तो रेखा को चॉकलेट दी जाती है। रेखा के लिए एक बार तालियां बजाई जाए। अब परवीन को याद हुआ है, परवीन दोबारा बोलना चाहती है, चिड़ी दोबारा उड़ाना चाहती है। परवीन, उड़ाओ जरा चिड़ी को। ऊंची चिड़ी। ऊंची उड़ी। ऊंची उड़ी। हाँ, ऊंची चिड़ी। ऊंची चिड़ी। पहले उड़ी आएगा, फिर हाँ। ठंडी पड़ी। हाँ। मैं तो पूड़ी पर अटक गई। स्टार्ट नहीं हो पा रही परवीना में। ऊंची उड़ी। ऊंची उड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी। चिड़ी। अब रुक जाओ, ठीक है, अब चुप रहना, अब बोलो परवीन। ए, फोकस कीजिए। अब परवीन पे फोकस करो जरा। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची चिड़ी नहीं, ऊंची उड़ी। सही बोली थी, पर पहली लाइन तो सही थी। पहले चिड़ी। पहली लाइन ठीक थी। उड़ी बोलना, उड़ी। ठीक थी। पहले ऊंची उड़ी। हाँ। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पड़ी। सब्जी पूड़ी, पड़ी नहीं, पूड़ी। पूड़ी, पूड़ी। ऊंची चिड़ी। ऊंची चिड़ी नहीं, ऊंची उड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची चिड़ी। वो चिड़ी नहीं, उड़ी। उड़ी याद रख। उड़ी से शुरू करनी है पहली लाइन। आपने एक लाइन बोल दी, दूसरी लाइन फिर आप ऊंची चिड़ी से शुरू करो, ऊंची उड़ी। चिड़ी ले आओ तो पहले, उड़ी याद। हाँ, उड़ी पहले लेके आनी है। उड़ी, उड़ी, उड़ी। दूसरी में आएगी चिड़ी। हाँ। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूरी। पूरी, पूरी बोल दी आपने। पूड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। बढ़िया। एक बार बोल दिया। अरे चॉकलेट दो भाई। तो परवीन ने अपनी दो तीन कोशिशों के बाद काफी अच्छे से बोला। परवीन को चॉकलेट दी जाती है। परवीन के लिए एक बार तालियां बजाई जाए। अब गीता बोलना चाहती है, चिड़ी उड़ाना चाहती है, देखते हैं ढंग से उड़ा पाती है या नहीं। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, पूरी। सब्जी, सब्जी लगा पहले। सब्जी लगा ले। दोबारा उड़ाओ। अच्छा, दोबारा बोलूंगी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, ठंडी पूड़ी। गलती हो गई। ठंडी, मैं नहीं। सब्जी, सब्जी पूड़ी। मैं दूसरी बार ट्राई करूंगी। सब्जी याद रखिए, सब्जी बनाओ ना तो पहले, बाद में बनाओ ना रोटी, तो याद रखिए। सब्जी पूड़ी, पूड़ी, पूड़ी। ये देखो कि बात नहीं हो रही। याद हुई है, पूड़ी, पूड़ी। आज तो पहले पूड़ी, याद आई है। उसमें पूड़ी, पूड़ी, पूड़ी करे। ऊंची उड़ी, चल मैं बोल रही हूँ। ठीक हो, बोलो। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। ऊंची उड़ी, ऊंची चिड़ी, सब्जी पूड़ी, ठंडी पड़ी। बहुत बढ़िया। तो गीता ने भी अपनी कई कोशिशों के बाद अच्छे से बोला। गीता को चॉकलेट दी जाती है, उसके लिए एक बार तालियां बजाई जाएं। मैं तो भूल गई क्या कह रही। मैं ये तो कैमरे में दिखा रही कि बोल। हमारी वीडियो देखने के लिए आपका बहुत बहुत धन्यवाद। मिलते हैं अगली वीडियो में कुछ और नया अच्छा लेकर। Thanks for watching. Like, subscribe, share. Bye bye. Bye bye.